तारे चरणे माथो मेले द सगुणा मारी। बुद्धी आची चाले द। बुद्धी आची चाले द। हाव। एन बाई कच। बाई। एन काई कच? बाई। हा। काई को, काळी काळबुज, जळ कुकडी काई को? टिटोडी। हा। काळे भूर थुतरेरा। हाव। कागला छी काई तू काळो भूर? हाव। कागला भाटा मारन वटाळत रो। हाव। बेसे देनीच। पछ? कोंबलेर बोल सांभळच। थांबन सांभळच। हाव। हा। हा। कोमल मिठो बोलच। मिठो बोली। हाव। येर आवाज कशे छ? बरका। हाव। उतरा नाही बरका। हाव। हाव। करताणी केर छ। हा। कोई केर नव दुर्गाजी। तुळजापूर तुळजा भवानीची। हरी मंदा बुद्धीला खुले। हे बुद्धी। हरी पगे माई माधो मेले। देव छे केरो छु, काई केरो छ? देव। हाव। हाव। वांद्री योग छ। हा। वांद्री। रामसणी रगत। हाव। केना को अनिल भ्या? हाव। रामसणी राम से सुरू कर मेलो छ। सगळं खायला सुरू करलो तू। हाव। हाव। साळी केरो छ। हा। बळद बुडो छ। डंगरा बळद छ ई। हाव। आवत। खेचावत काय येन? हाव। चालो साळी के ना। हाव। डंगरा बळदची गरज रे। हाव। पण तो ठेले घुमरेर अधिकार बी छे। हाव। हाव। मस्त सेवा करा उकळणो तार भेने कंती। गरज रे उकळणो। हाव नी। एना आवत खेचाय नी, नागर खेचेन चाल रोज। साळी के रोज। हाव। हाव। संगीता बाई छ ई लोखंडी नागर छ। हा। ही काई नानक्या डुबा डवराच काई? एनी। हाव। हाव। लोखंडी नागर खिचेन ताकद घणो मोठ लागच। लागच, जना साळी कियानो। हाव। डबरा पण साळी कियान चालू। हाव। पोरा गडेला पळाई पासी। एक लाई दे रोया विनासी। मारो तोला गोता पातोले। ए मोदी राज। अरे बगे माई। पोरा गडेन बळाई काशी। एक लाई शेरो अविनाशी। वा, वा। मारो तोल स्वतः तोले द सगुणा मारी। बुद्धी आची चाले द। बुद्धी आची चाले द। हा। हा। समाळन हुबर। समाळन हुबर म्हणजे माईक कतन, ई कत। हाव। हाव। हा। करथणी केर छ। वा। वेल बापू आम। एरसन मारो ती काय मत करो आमतन। हा। एरसन केर छ। वा। आज। हा। घणो अवघड शब्द के दिनो बाई तार भेनोई। केना को। हा। हा। काई केना को? पाणी कोनी। लघवीती वावरा भिजावच काई केला। हाव। हाव। ई केर बात छे नी। हा। ई कतरी वावडी भर मेलोच। बोलत मारो। हा? हा। आगाडी वावडी का कोनी भरो? हाव। हा, पत्ता ती वावरा भिजाय वाढ। भिजाय वाढ। भारी आजो से बडायो मार हाते माया जाते लगा। भारी आजो से बडायो मार हाते भारी आजो से बडायो मार हाते मा। तेल काढू तू सार राते मा। तार हाते मा सपडाय जाजू। हाव। तू कोण छी? म मशीन छु। मशीन। हा। हाव। हा। तू मशीन छी। हाव। ई कोण छ? ई सूर्यफूल। हाव। हा। तू सूर्यफूल, म छु मशीना। तेल काढू न झोला झोला। आई ताई एला कोरदार घाले। माई तार। हाव। करंट कच येन। खरं। हात लगाते बरोबर डिस्क्वालिफाय। हाव। ई कुण छ? थालो होल्डर छी। हाव। हाव। ये माई लाईट जर नाके तो? मुंडो चिरालो छी। हाव। हाव। मुंडो फाडून बेटो होत कोनी? हा। करतानी मन संगीता बाई कच क। थालो पालो होल्डर छी तू। हाव। हाव, सदेर सदेर। तार माई करंट छेनी का? हाव। काई छेनी? करंट। हा, तार माई रिया। हा। तार रिया वो माई। वा। वन करंट आय। हा। ई ठालो पालो। होल्डर छी। हाव। हा। तू करंट छी काई? पुढे बोल, काय केलं? काय केलं? काय? दनभर उच्च मुंडो करंट र। साधना। मुंडी वाळली तो। हेट मुंडी वाळली हो। हाव। हाव। ही मुंडी वाळलो। मुंडी वाळलो बता मनी। हा। बारी आजो सांभळायो मार। भगवान छेनी कचई। हाव। भगवान। छेनी कच। यार मुंडो बांध नाका आपण। हाव। फिट मुंडो बांधन यान बांधा एखादी झाडेन। हा। केर भरोसे बचची। बचत काय? हा। हाव। करतानी भाव रकाड, भावे विन भक्ती। हाव। भक्ती विन मुक्ती। हाव। बळे विन शक्ती। बोलू नये। बोलू नये। छोला काढत कोण? बाई। छोला काढत कोण? संगीता बाई। बाईनच काढो। हाव, पेलो छोला आयो। वडतेरो। मुंगेरो। हाव। मस्त काढी। काढी। दुसरो आयो। वडतेरो। चिकट र तरी संगीता बाई काढी ओढ। काढी। तिसरो आयो। तुरीर फळीरो। मस्त बेसन काढी। सुरेखन बेसन काढी। एक बीजा अतरा बेसरम छ बाई। थेचाऊ छु, थेचाऊ। हाव। हाव। मुंडो फोडे छ बाई। बीजा निकळेनी बरो। काढीची काई? काढू छु। हा? हा, छोलाच काढेन आई छु। छोलाच काढेन आई छी। हाव। बचा। हा। जेरो नांद जेन मालम। जेन मालम। जेरो नांद? जेन मालम। हा। हा। हे तीजेरो तेवार बाई पोरीन मालम, छोरी पोरीन। ये फुगावे तेवार ना। तीजेरो तेवार बाई पोरीन मालम, छोरी पोरीन मालम। हा। फुगावेचे वाळेन छेनी मालम। छेनी मालम। सीता याडी देवो, गीता याडी देवो। ई याडी याडी हिंदून बाटी मांगे वाळेन मालम। दुसऱ्यान भीक माग्या के रोज। हा बो। ई घर का कोण रेरो? कशान फररोची? ई कशान फररोच? हा बो। हा? हा। अनिल बेन केरो छन, तोन केरो तम भीक माग्या छो का? भीक माग्या छो का? ई कशान फररोच? घरच रेणो। फुकट आयची। पिसाच मत दो ना। हा बो। हा बो। बोलो ते पिसा तो देना कायो। पछा? हा। करतानी के जे माहिती सावधान रह। सावधान रह। हा। हा। घुंगरारो नांदम। पावड्यान मालम, गावड्यान मालम, बिडियान मालम, देव गावडीन मालम। ए भेसी माई रालियान तेरी मालम। घुंगरारो नांद। पवळ्यान मालम, धामण्यान मालम, पिल्यान मालम, देवगावडीन मालम। एक भेसीर खांडेम हालियारच। एक काई मालम। सुको टोकरो हलाय वाळो। हाव। ओन काई मालम। काई मालम। जेरो नांद। जेनच मालम। जेन मालम। हा। श्रीचंद सरपंच वाघजाळी। श्रीचंद सरपंच, ए वाघजाळी आते हमार भाई समुती, हमार संगीताबाई सुंदर असो येते ती बोलरीच करतानी। 101 रुपया सप्रेम भेट दिनो, धन्यवाद। हा। हाव। हा। ओन मालमच छेनी। छेनी। मोहन भिया केरो हेटेती। हाव। हमार कुळे सगळा सामकी याडी पोती पोत छा। पोती पोत छा। येन काई समजेमच वात कोनी आरी। ई चमार छ गत चमार। केना कोनी सुटीम फटाकडा फोडो उचकला कोई। हाव। हाव। ईच चिंगऱ्या चिंगरी बळेवाळो। हाव। हाव। कोण बोलायची काई तू चिंगऱ्या चिंगरी? बळाव तू आज। देखेस। हाव। ओई चव्हाण छ। चव्हाण। हाव। हा। तू काई जगदंबा छी काई? हाव। जगदंबा छी। छु। हाव। हा। पच? तीजेरो तेवार बाई पोरीन मालम, छोरी पोरीन मालम। हाव, फुगावे छेन वाळेन काई मालम। सीता याडी देवो, गीता याडी देवो। अरे अरे हिनन बाटी मांगेरो मालम। वासळी हिरो नांदा। गवाळ्यान मालम, डोबियान मालम, नागिनेन मालम, वजी पद्मिनीन मालम। बाई मार जेठ्या छ चार से सर्विस छ। हाव। से छ चार? सर्विस छ कतो। ओन भजन बोले काई गरज छ? काईच काम छेनी। हा? हाव। गचप बेसन घर खाऊ पडलो। मस्त सेवा करू पडलो। पण हम छेचा कुणसी बेटा म। नाळी खारेचा ढोरून गोटा म। नाळी। नाको नाम देव्या कोटा फेक गेल्यास गरज। हाव। हाव। हम छेचा कुणसी बेटा म। नाळी खारेचा ढोरून गोटा म। सावधान रे माहिती। हाव, मस्त र। बाई ती रामायण घडगो। कसे के रमन साळी वन। हावनी। हाव। बाई ती। हा। महाभारत घडगो। घडगो। बाई ती। हाव। हाव। आप काई सीतान वटान ले गारे कस घेतला काई काम छेनी बाई। हो। हा? हाव। सीतान वटाय वाळे। हाव। वो आपोआप जावत काई वंदुलार। कसेन जाय? या गाडी मिस कॉल मारच। हाव। वो साडी लेंगा भरत नाही, झोरिया वटावच वरो। हाव। झोरिया वटाव साव। हाव। हाव। हा। साडी लेंगा वटाय वाळ छे। हाव। जना बाई जावच वरलार। ओसो तकारोची धोपटी वटाव। हाव। हा। तू काई दकान नाक मेलीची काई, ब्युटी पार्लर छ मारकन क। हाव। काई तारकन? Beauty parlour. पच? येन काई मालम छ? हेअर प्लकिंग करतीची काई? करू सुआ सारला ते। हाव। हाव। सारा ते प्लकिंग करीची। हाव। करतानी गेर छ। हा। घुंगरारो नांद। वा। गवाळ्यान मालम, डोंबियान मालम, नागिनीन मालम, पद्मिनीन मालम। हा। ये धूड खाऊन डिंडून छेनी मालम। छेनी मालम। देखी काई डिंडू कसो रच। हाव। चिरामाई मुंडी घालन पडो रच। पडो रच। हाव। कसोच ई चिरा मुंडी घाले वाळ। हाव। हा। कोण हात जर लगाय तो? हाव। तडकेशी वच कळच। कळच। पण नांद कसो? कसो? पाणीरो पोणो। माछळीन मालम, वाळीन मालम, गोळेन मालम, बंबून मालम। ए काळे मुरके गळेन तेरी मालम। पाणीर पोवणो। हा। माचळीन मालम, वाळशान मालम, गोळेन मालम, तंबून मालम। तंबून मालम। पण एक काळो भूर खेकडो। हाव। टेढो टेढो चाले वाळो। हा। उत्सर खेकडो। खेकडे काई करत गत मालम छ काई तो? काई करत? वरच टांग तोडत आणि वरच पेटेम खसोडत। डास। हा। वर डास तोडत आणि वरच पेटेम खसोडत। पेटेम खसोडत। हाव। सोची काळो भूर खेकड। हाव। हा। टेढो टेढो चालत। हा। उच एखादी खेकड जारो विय। हाव। पण हेट खेचच। खेचच। हेटारे भोया हो बोलच। हाव। हाव। एखादी ऊपर जारो विय तो जाय दो। जाय दो। पण हेट खेचेती तार काई फायदो? काई फायदो? हाव। हाव। घरच रेणो मस्त। मस्त रेणो। फुलेरो वास। वा भुवन मालम, वजी फुलीर मालम, गळे माखीर मालम। परबाती गोळा लोटे वाळे ना। माखीन मालम। हा। मकरंद केम रच। हाव। पण एक परबाती गोळा लोटेवाळो रच। हाव, येन काई मालम। वोन काई मालम। हा। एक मासीर बेटा भाई मळगा। मळगा। वरती पर। परती वर। परती वर। हा। करतानी ये माईती। सावधान र। सावधान व। हा। हा, पण एक मणा काई वेगो। काई? एक मणा। हा। दी गधा र। हाव, दी गधा। एक कमारे घरेरो। एक सरकले घरेरो। एक सरकसे माईरो। हाव। अब हा। हाव। सरकसे माईर गधा दुबळो करक वेरो, तपासन खाणो रेर बार। हाव। आणि कमारे घरेर ताजा लट। ताजा लट रो। हाव। ई दुबळो करत तार जेठे सरीको। मार जेठे सरीको? हा। हाव। हा। जना ई काई कच? हाव। ये रात्री बाहेर वरी बी। हाव। ओ गधा। हा। ई काई कच? ये दूध दोई वकोळली, मुलाखात वेगी। वेगी। जना कमारे घरेरो कच, नी रे। हाव। तोन तो तपासन खाणो छ। तू अतरा का दुबळो करत छी? जन ई काई केरोच। हा। मार मालक कला कुंडीन। हाव, तारे पर चलावच। संगीता सरी कुंडी चलावून तारे पर चलावच कला। चलावच। वोन कच कला, तू हेट जर पडगी। एक गधा सोबत वाया लगावू छु। वो कुंडी काई पडरी कोनी। मार काई वाया लागरो कोनी। हाव, कारण दुबळो वेरो छु कला मग। हा। संगीता पडच काई? पडेनी। स्वतःर तोलेप चालरी छ वो। तोलेन चालरी छ। स्वतःर? तोल। हा। साळी केम काई मामूलीच काई? सस्तोच काई? हाव। हाव। पण बेनोई 30-35 वर्षेरो रेवण लागच। रेवण लागच। हाव। हाव। 70-80 वर्षे डोकरा जर साळी केतो की थांबे मरा कती जाण। हा। हा। वळण मुनी वाळ दिनो तरी बी। हा। साळी केणू कसे ना? हाव। बेटी सरीक छू वर्मा। हाव, हाव। पण का साळी। हा। हाव। करतानी केर छ। हा। आंबळ दे धुऱ्या उभिरा जायनी बाई। हाव। करतानी। हा। पेरणी करे सारू। हाव। हा, पेरणी जर करेर विये तो। हा। संतोष भिया केल निकेल लामेलो छ। बोसे जाय। बेसेनी। बेसेनी। हा, जना पेरणी वछ। हाव। करतानी अनंत उपकार छ भगवंतेरो, घडे वाळेती का टाळो खागो ज्ञानी भाई रे। कोण समाळ करिय तारो। कोण समाळ करिय तारो। हा। गुरुदेव मा बधाया की बोधा, मला प्रेरणा तारी की बोधा। मारी अनमोल कीमतरी तारी लगो भाई। ओ बाबा रंगेरी गावाडी। गुरुदेव मा दया किदो छ। पण पेरेन साडी दिनो छ। भारी अनमोल किमतेरी साडी सजन भाई। ओ पाच रंगेर खडी छ। ओ पाच रंगेर खडी। हा। संतांच्या संगती। मार्ग गती। आकळावा श्रीपती। येणे पंथ। येणे पंथे। वा, वा। हा। हा। करतानी केर छ। पोथी पुराण वाच। वाच। भगवंतेरो नाम ल। हा। भगवानेर नामेर माई रस छ। छ। गुरु सुभाष गीत रे बोलवना। प्रश्नेर उत्तर दच। दच। कालेन मार ससरो मरो छ, आजेर तेरवी छ। तेरवी छ। काई छ, 13 दन वेगे। हा। तेरवी छ। तेरवी। मार ससरेन बाळन आय। आय। होटो आय। हाव। सारी एकी सोईती लोक बेठे। बेठे। प्रत्येकेर अंगुठा पाणी नाके। नाके। ऊ पाणी कतेरो छ? कच तार जेठ छ काई? हाव नी? हा। पछ? हाव। तार भेनोई। हा। कच। कच। हा, ऊ पाणी कतेरो छ? कोण मालम छ? हम तो बाई मनक्या छा, हमेन मालम छेनी ऊ पाणी कतेर लाय छ। हा। पण तमेन मालम छ ऊ पाणी कतेरो छ, अंगुठा नाके जको। हाव। हा। हा। करतानी केर छ। वा। केलो मार्ग बतायो ने मेरो। जना प्रश्न उत्तर छडाव लागच। छडाव लागच। जना ओन भजन कच। भजन कच। हाव। भजन तीन अक्षरेरो छ। हाव। हा। तीन अक्षर। भजन। हाव। ऊ जर अक्षरेर किंमत समज जाती विय। हाव। ऊ भजन्या छ। वा, वा, वा। वांदरे वांदर, कुत्रे कुत्रा। येती काय साधच भजन? जेन भुकेर छ वनच भुकणू। हाव। एके मालके घर एक गधा न एक कुत्रा र। हा। पचा कुत्रा काई कच, ओर घरेम भरा गे चोर। वा। जना गधा वो कुत्रान केरो नी रे। हा। चोर भरा गे कला, भुक नी? भुक नी। जनी कर मार मालक मन बाटीच कोनी घालोच कला। हाव। म भुकतो कोनी। हा। आब येन वाटो। हाव। कुत्रारो काम आपण कर लेणो। कर लेणो। भूको गधा। भूको। चोर धास गे। हाव। पण म घर मालकेर निंदेर डिस्टर्ब वेगो। वेगो। हा। अब घर मालक कला को साहब आगाऊ प्रकारोच कला वही। हाव। हाव। वटाय टेम्पा। टेम्पा ने धातो। मारो कडेप। हाव। मारो कडेप। हा। हा। कुत्रार काम कुत्राच करीचे, गधा जर भूको। हाव। तो अशी बाई उठच। उठच। संगीता बाई सरीकी टेम्पा लेन। हाव। अन आतवत मारे नी, कडेपच मारच। हा। हा। हाव। करतानी केर छ। वा। हा। हा। पेलो मार्ग बताय नेमेरो। हाव। ई तो छनी बाई स्थूल देहेरो। वा। येन ओलांड करन केरो छ। हा। स्थूल हे जाणावे, सूक्ष्म ते मानावे, कारण ते पाहावे आपल्या डोळा. हाव। जेथे महाकारण मसुराप्रमाणे, वळखावे खूण गुरुपुत्रा. वा, वा, वा। वळखिले खूण त्यासी मोक्ष प्राप्ती. हा। नाही अधोगती कदा गाळी, गुरु सुभाष म्हणे हा प्रारंभाचा ठेवा. वा। जैसा सखा व्हावा अनुभवे. हा। अनुभवच छेनी। वा। कुणसीच वातेर छेनी। छेनी। हा वा। हा वा। करतानी केर छ। हा। गुरुदेव माप दया कीदो छ, मन पेरेन साडी दिनो छ। वा। भारी अनमोल किमतेरी साडी सजन भाई। वो पाच रंगेर खणी छ। कारण घाट छ नी अवघड। साडेरी वेगी गडबड। धीरे धीरे चढ करना केरो छ। मला पेरेन साडी दिनो छ। भारी अनमोल किमतेरी साडी। ओ पाच रंगेरी। आहो। बना इंडा देवाळ कुकडी केला तो। हाव। बना इंडा देवाळ। हा। हाव। हा। बाई मनक्या कधी इंडा दिनीच काय? ती का, काई मालम छ तो। हाव। हाव। हा। हा। ई कुकडोच काय बायलर छ काई पण। बायलर दकारो। हाव। हाव। एन बांग देतो आज काई? देती आईनी। भूते नाही पडो रोजी। हा। हाव, एन बांगई देतो आईनी। हाव। हा। हा। ई गावरान कुकडोच काई छेनी। छेनी। बायलर कुकडी, कुकडो न कुकडी वळखावच काई? वळखाय। काटेवाळेनच मालम। हा। कुणास जको। कोणच मालम। हा। हा। करतानी यमाती सावधान रह। हा। संतेर संगतेम जो। वा। संतेर संगतेती आछो मार्ग मळच। मळच। हा। आछो ज्ञान कळच। सत्य बोलावे, सत्य चालावे, सत्याचा बहुमान. हा। सत्यासाठी पांडव झाले रानोरान आहे. सत्यच महान. सत्यच महान. वा। सत्य बोल कला, सत्य जागे पर सत्य असत मत छोडे। हाव। सतेर लक्ष्मी। हे होतो आहे लागो। नारदेर नारदे मिलेगी छ। हा। जोगी जयराम मार्ग गाठो।